ली के? जमाई माटी मसळ ली के? माटी अजे तो कोन मसळी, पर जे ए हालात रहे नी तो मसळनी पड़ेगी। देख विकिया, मैं 30,000 रुपया लेणा है, अर बे रुपया दे दे, नहीं तो आ माटी मसळनी कोनी, मन्ने माटी देणी भी आवे। अरे भाई जी, कमाल करो यार, माटी देण की नौबत कोनी आवे। भाभी, आने को भी 2 महीना का टाइम दे दे, पीसा आ जाएगा थारा। विक्की, 2 महीना कोनी, 2 घंटा देंगा, 2 घंटा बाद म्हारा पीसा दे दे। भाभी, 2 घंटा बाद पीसा कोनी आवे, मैं एक दुकान पर लग जाऊं और 15,000 रुपया महीनो देसी, 2 महीना में 30,000 रुपया आजी, 2 घंटा बाद तो कूट भले ले लियो। इयां कियां बोलो, म्हाने म्हारा पीसा चाहिए। हाँ। अरे तो मैं इयां थोड़ी क्यों खा के भाजूं, लेड़ा जका दे ही सूं। तो म्हारो ब्याह आ रह्यो है, म्हाने पीसा बिना सरा है के? तो भी ब्याज पर चक लियो, और तो मेरे कन के इलाज है? अच्छा, म्हे थाने पीसा दे दे, म्हे औरां कनूं पीसा चकता फिरां ब्याज पर, थाने शर्म आवे है के थोड़ी मोटी? अरे आदमी का अच्छा माड़ा दिन आबो करे। तू मेरी बात सुणे, तू मने रुपया दी 2 घंटा बाद में, ना दे नी तो मने लेणा भी आवे। समझ में आगी के तेरे बात? अरे भाई, अठे धमकी हूँ पीसा कोनी आवे। मैं हूँ चीकणो घड़ो, पाणी कोनी ठहरे। आधो गाम कर्जे में डुबो राख्यो है, और तो थारी लिहाज ने दूं पीसा। गाम तो है गयो बीत्यो, जको थार कनूं पीसा कोनी कढवा सके। म्हे तो देंगा पर्चो, म्हे तो कूटां कोनी, बे आप ही कूटसी। 2 घंटा बाद आ पीसा दे दियो म्हारा। अरे, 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 पर्चो ना दियो, पीसा दे देंगा तो। हाँ, तो 2 घंटा बाद दे दियो, चलो। ओ भाई जी, समझाओ यार। समझाएड़ा ही है, बहुत समझा दिया। रोज रोज का म्हे गेड़ो मारने पूरा कोनी आवां, समझ में आई के तेरे बात है? ढंग ऊं दे दे रुपया। 2 घंटा बाद आवां, पीसा तैयार राखियो। हाँ। ओहो, मरा दिया नी। ओहो, 2 घंटा बाद कठूं देस्यां पीसा? कूटे तो की है, कूटे तो कीं मिले ही कोनी। जे पर्चो दे दियो तो कोई 4 रुपया मिले, बे और कोनी मिले। बुआ ने फोन करां, बुआ कड़े नाको लगा दिया। हेलो, हाँ, राम राम बुआ, घरे ही हो के? हाँ, आवे हूँ मैं। हाँ, ठीक है, आधा घंटा ताईं आ जीसूं। ठीक है। बुआ का जाके पग पकड़ां, बुआ आप ही देसी, ना देसी तो की है, कीं न कीं हल तो काढ़ेगा, आऊं तो लारो छूटेगो। चाल किसा काम है, पहले बुआ कने चालां। राम राम बुआ। हाँ, राम राम बेटा, होशियार है के? हाँ, के करण लाग रहे हो? करूँ के हूँ, वो टिंगर रोज की बटनियों तोड़ ल्यावे। अच्छा, इयां के? बटन लगाए हुए और घरे सारा ठीक है के? हाँ, ठीक है। तैं कियां करे हो फोन, आवाज कोनी आवे। बुआ, फोन तो कियां करे हो, काम फंस गयो बहुत तकड़ो, ए थार कन स्वांज है जद आ गयो। सुआंज तो बेटा, सुआंज ऊं चालां जद होवे। अर तन्ने होळा होळा कित्ते बारी समझा दियो, तू कोई काम लाग जा, अर कीं तू ही सुआंज कर ले माड़ो मोटो, हिसाब ऊं चाल कीं। सही बात है बुआ थारी, सुआंज ऊं चाले ही काम चालेगो, इयां तो लोग पूर पाड़ लेगा। थे आ लास्ट अड़ी काढ़ द्यो, एक 30,000 रुपया दे द्यो, बिंग बाद मैं गलत कोन चालूं। बेटा, 30,000 है कोनी बेटा, कूड़ी बात कोन करूं मैं तो। अर मैं तो है नी बी छोरे की फीस भरी है हॉस्टल में, तन्ने तो ध्यान है रेवे है वो। अर वो कुड़तियो बिंगो ही है, बटन लगा के दूं, आज जासी बो शाम ने। पीसो कोनी बेटा, जहर खाण ने। बुआ, इयां ना करो, अबकाल अबकाल दे द्यो, मुड़ के मैं सही चालूंगा, नहीं तो मेरा लोग पूर पाड़ लेगा, कुटेगा, थाना पर्चा हो जी। बुआ, एक गेड़े दे द्यो, कुकर न कुकर, थार कन 2 रुपया की स्वांज है, के फर्क पड़े, जमींदारो थारो घणो ही तकड़ो है। तो बेटा, पहले कीं माड़ो मोटो स्वांज हूं चाले करे, अब तू जियां जियां ठोकरां खावतो फिरे, रुपया मांगतो फिरे, शर्म कोनी आवे के तने? तेरला बाप कन कीं 4 रुपया को स्वांज हो, अर जमीनड़ी तैं लगा दी एडे, स्वांज अब रे हो कोनी, अब क्यां में हाथ घाले? बुआ, एडे तो के लगा दी, दिन पुठा जे एडे लागी। बाकी पिताजी के जाए बाद संभाल्यो तो मैं घणो ही हो, पर वो कर्जो कर्जो इतो ही हो, लेने देने में जमीन लाग गई। अब होळा होळा सावळ हो जीस्यां, कमा लेस्यां। थे इते 30,000 खातर इतो क्यों गिणाओ, दे द्यो करे करे। अब के करां बेटा, तेरे कन देख देख के घणी आत्मा रोवे, पर ना तो 20 है ना 30 होवे, जब तो मैं घसेंदणी ल्या के तन दे दूं। के करां, अब बड़ी दोगा चिंती होई है। अर तू इयां करे, तेरा डोल के लारे तो अब के जाणो है, स्याणी सोती ने शर्म आवे। ओ मोटरसाइकिल यो खड़ी है, छोरो तो सागे लेके जाए कोनी। अर ईं पर अचार बेच ले, चाहे गाबा गुबा बेच ले, कीं बेच ले, अर तेरो काम चला ले। क्यों रोंतो फिरे, 10 रुपया बापर जी तेरे कन। बेटा सोचे के है, ओ ले जा मोटरसाइकिल, अर तेरो काम चला ले। की काम टोर लेई तू, चाहे पाछा जा जागे अर चेजा पर दिहाड़ी लाग जाई। मोटरसाइकिल तो ले जूंगा, नगद दे दियो यार मन्ने। तो नगद है कोनी बेटा, के दे द्यां, घरे तो कोई 2-3 हजार है, वो छोरो ले जाएगो शाम ने। अर तू यां करो ले जा, अर तेरो काम चाल जे नी जे छोड़ जाई पाछो। चलो फिर मैं फिर दो एक महीना पर अचार बेच ल्यूं कानी। हाँ, अचार बेच ले, सब्जी बेच ले, घणा ही काम है। अरे कर कोई काम। ठीक है। रोळ ना फिर बेटा, कोजो लागे। और वो कर्जो उतर जी जे पूठो दे जूं थारो। हाँ, कोई बात नी, जा तो। चलो, धन्यवाद थारो, ओ इतो काम कर ले। धन्यवाद तो क्या हुआ, चाय पीसी के? ना, ना, चाय कोनी पियां। हाँ, जा तो फिर। के करां, आजकल की औलाद को वही हाल है। पहली तो सावळ चाले कोनी अर बाद में कह 10 दे द्यो, 20 दे द्यो। चलो अब जे ढंगू काम लाग जाए तो ही चोखो। वो तो काम हो गयो बढ़िया। अब अचार बेचांगा, रुपया उतारांगा और आपां कोई काम कोनी कर सकां। ले, मोटरसाइकिल लिया राख्यो है, ई चांद कन आपां ने देण खातर पीसा कोनी, अर मोटरसाइकिल लियायो। अरे हरामखोर, घरे तो तेरे ऊंदरा थड़ी करे, अर ओ उछाल के बाटो किन्नू लियो है रे तैं? अरे भाई जी यार, कमाल करो थे, मेरे कन कठे स्वांज है इन लेण को, ओ तो मैं थारे खातर ही लियो है। अच्छा, ओ म्हारे खातर ले जावांगे फिर इनमें? ओ भाभी, इयां थारे खातर कोनी लियो। तो? इंगे ऊपर मैं अचार बेचूंगा और फिर थारा रुपया उतारूंगा। बेरो कोनी, पर थे अचार कद बेचोगा? इयां करो, म्हाने दे द्यो, अर थारे कन पीसा आ जे नी, जो थारो खड़कीलो ले आइयो, अर पीसा दे दियो। हम्बे, थाने कियां दे द्यूं? ओ तो मैं कोई मांगे, कोई हाथ जोड़ के, पग पकड़ के ले आयो हूँ। इन पर अचार बेचूंगा, थारा पीसा उतार दूंगा। अरे तू किस्यो अचार बेचे है? रेहो खेहो मन लागे वो मोटरसाइकिल ही बेचेगो। थे इयां करो, बेचे नी ने, ब्यूं पहला आपणे ले चलो, पीसा बिना री बिना और रहस्यां। अरे थारो राम निकल गयो के? ई पर तो मैं मांग के ले हूँ, अचार बेचूंगा। तो बेचेड़ो ही है अचार, परने चाल, ले, ओ पकड़। अरे भाभी समझे करो, वो तो समझेड़ी है, मैं लेर लेर फिरता कोनी फिरां थारे पीसा खातर। थे चालो आपणे मोड़ो मोटरसाइकिल। अरे भाभी, मैं अचार बेच के दे दूंगा थाने। बात रही है दो टका की, पीसा ले आइयो और मोटरसाइकिल ले जाइयो। ओ भाभी, मैं मांग के ले आयो। ओ ले। राधिया नी, अब कियां करांगा? हांडी हेट हो गया बेटा। अब आंगा रुपया उतारां, फिर आं कनूं ल्यावां और फिर बुआ ने पूठो दे के आवां। हे भगवान, मार दिया। मौसी, ओ मौसी, किन गया, घरे है? आ बेटा, तू चाणचकी कियां आ गई? राम राम मौसी, कियां? ए, राम राम। राम राम। राम राम जी, राम राम। बा कुर्सी ले ल्यो। और ठीक हो? हाँ बेटा, मैं तो जमा ठीक हूँ। और मेरली धर्म बहन कियां है? थारली धर्म बहन एकदम ठीक है। बेटा, मैं तो मेरली धर्म बहन ने सदा ही हांसती। मैं के औलाद केड़ा घिसी के पार घालसी। अरे बेटा, तू तो तकड़ी निवड़ी, जिको आवती जावती मिल के जावे। घणी अच्छी बात है बेटा, आत्मा ठंडी हो जाए मेरी तो। मौसी, थे आप कमाल करो, रिश्ता नाता तो निभाणा ही पड़सी। ए बेटा, जदी तो मेरली बहन ने सराहूं, औलाद घणी चोखी है, रिश्ता नाता निभाई आवे। और तो सारा ठीक होला अड़ोस पड़ोस में। अरे बेटा, वो मोटरसाइकिल किंगो है, थे ले लियो के? माऊ, मोटरसाइकिल के? मोटरसाइकिल तो आपां ले लियो, 40,000 में लियो है। हाँ, 40 में। बेटा, 40,000 में लियो है के? ले, ए रोण जोगे कई बाई कर दी। मन लागे आनी बेचियो है मोटरसाइकिल, ए ही मांगा पीसा। मौसी, के बात होगी, के सोचो? का मैं मोटरसाइकिल महंगो ले लियो, ठगीज गया? बेटा, थे तो के ठगीजा, कोई ठगीजणियो ही ठगीजियो है। अरे तू यां करे, चा कर ले, अर थे आराम कर लियो घड़ी, थकेड़ा आया हो। ठीक है, मैं बनाऊं चा। हाँ, बना ले, गुटको मैं ही ले लेसूं। ले ए रोण जोगे किड्डी चोट करी है। ले खड़िया पग मोटरसाइकिल यो बेच दियो, दियो तो इयां हो मको कामड़ो चला लेसी, बेचारो गरीब है। ओ काम चलायो अण तो, फोन करके बुलाऊं मैं बीने। हेलो, ए बिकिया, तू घर कनी आ बेटा। हाँ, काम है तेरूं थोड़ो सो, हिम्मत करके आई। हाँ, ठीक है तो मैं करूँ बात बीऊं। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। राम राम बुआ। आग्यो बेटा के? अचानक ही कियां याद करियो? अचानक के, यां पगां ही कियां आयो है, मोटरसाइकिल कोनी ले आयो तो? पगां के, वो मोटरसाइकिल तो फिर बुआ तेल को भाव हो रियो बोळो। कोई मान लियो चारो चूर बेचांगा तो फिर कठे न कठे तो किरस काढणी पड़े। तो मैं ईं खातर जग्यां जग्यां मोटरसाइकिल कोनी ले जूं, काम सी री ले जूं, जरूरी है बठे ही। बेटा, स्याणो तो बहुत होयो है तू। तो स्याणो तो फिर बुआ सुवां सूं चालणो पड़े है, यां फिर रिपिया उतरे कियां लोगां का जका लेड़ा है। आ बात तो तेरी सही है बेटा, जाम्यो तो कोनी हो तू, स्याणो बाद में ही होयो है। बुआ फोड़ा पड़े जद हो जावां। बेटा, वो तेरे मगरां के लारे मोटरसाइकिल खड़्यो है, थोड़ी निगाह मारी, किंगो है वो, देखी। कियां बेटा, यां थूक सो कियां गिटे है, कीं समझ में आवे है के, पिछाणे है के मोटरसाइकिल किंगो है? अरे हरामखोर, मैं तेरे पर तरस खा के मैं कियो चलो बेचारो अचार है, सब्जी कीं बेच के रे आपका कर्जो उतार देसी यार, तैं मोटरसाइकिल ही तळी चढ़ा दी। बड़ो निकम्मो माणस है तू। अरे बुआ, मैं मोटरसाइकिल बेच्यो कोनी, थारी सोगन जे। अरे निकम्मा बेहूदी औलाद, मेरी सोगन बाळ ने खावे के, मन्ने मारसी के बूढ़ी सारी ने। अरे तैं बेच्यो कोनी मोटरसाइकिल, मेरी धर्म बहन की छोरी आईड़ी है, मैं मारूं हेलो। ए बेटा सुमना, ए इन्ने आई बारे माड़ी सी के। हाँ मासी। अन बेच्यो कोनी हो के, अब देखे के ए चिलम समूह वाला ले बैठ्यो तू। तो बुआ, ए थारी धर्म बहन की छोरी है, मैं बेच्यो कोनी, ये खोस के लिए है, आने ही तो मैं रिपिया देणा। अच्छा बेटा, आ बात है के? ए सुमना, तू कही नी मैं मोल ले आई, मोटरसाइकिल खोस के ले आई बतावे। मौसी, खोस के ना ल्याऊं तो और के करां? 4-5 महीना हो गया आंगे लार लार फिरता ने भी पीसा दे दियो, पीसा दे दियो। आज घरे गया जो मोटरसाइकिल खड़्यो हो मैं लिया आया। अरे बेटा, आंगा ही देणा आगे ता पीसा के? हाँ बुआ, देणा तो आंगा ही आ। तो मैं कियो, आ तो फिर थारी धर्म बहन की छोरी है, जे थारी छोरी बराबर ही होगी। कोई हाथा जोड़ी हूँ, 2 महीना रोक दियो, मैं दे दूंगा पीसा। ले ले बेटा, कोई बात नी। अरे बेटा, मेरे भतीजो लागे हो, के करां? अरे कोई बात कोनी, थे इयां करो, 2 महीना को टेम और दियो इने। मैं इने मोटरसाइकिल दियो, मैं के तू अचार बेच ले, सब्जी बेच ले, करके पीसा दे दे। कहो तो का पीसा देणा है, मैं के 30 एक हजार रुपया का। ठीक है मौसी, थारे कहणे पर नी मैं 2 महीना न देवां, 2 महीना में म्हारा पीसा कर दियो। हाँ भाभी, मैं कोई काम तोड़ ल्यूंगा, कोई अचार चूर बेच ल्यूंगा, थाने कियो नी अचार बेच ल्यूंगा, 2 महीना में दे दूंगा। थारे पर तो मने विश्वास कोनी मिनट ही, ठीक है? ए कहण लाग रहे जब 2 महीना को टाइम और दियां, नहीं तो टाइम कोनी दियां 2 मिनट को ही। चलो कोई नी, कोई नी, थे रिश्तेदार हो, इयां करो, चाबी दे दो इने। थे रात रात बैठे हो, पहली बस उठ जाइयो। चलो ठीक है मौसी। हाँ, जाओ आराम कर ल्यो थे। अरे कोई नी। अरे बेटा, मेरी धूड़ दाणी ना करवा दे तू। ना ना बुआ, कोई बात कोनी, ओ थारो एहसान भूलूं कोनी मैं जमा ही। ले, एहसान तो क्या हुआ है, घर की घर में रहेगी। हाँ, और सही बात है, जो कोई और खोस ले जा तो ध्यार ही कोनी मन तो। और लोग मजा कोनी देखे। जा तो तू। ठीक है, जाऊं मैं। हाँ, ठीक है।